ए राजा जी, रउआ काहे जातानी? रउआ हेने आई ना। ए वीडियो के स्किप मत करी, एही वीडियो के देखी अंत। ना ना, अभी ना, अभी बबुआ जागल बानी। अच्छा, तारा के घमंड हो गइल बा। कोनो बात ना, कोनो बात ना, इन हाथों ने हथियार छोड़ा है, चलाना नहीं भूला। कौन हथियार? रउआ लोग देखले ही होके, कमेंट में जरूर बता देम कौन हथियार बा और कौन आना बा की बैठल रही केरा के थम पर। हमरा इहे ना बुझाला केरा के थम का होला, कैसे बैठल जाला ऊपर। उ तो अपने आप पानी पानी रहेला ऊपर, कैसे इंसान बैठी। ये मेकअप करेला तो ये लोग के दिल घायल हो जाला, तो हम बोले नहीं तो ये लोग के करेजा फेफड़ा सब घायल हो जाला। तो हमरा के लगे चलता फिरता मुर्दा हमनिए के बना देनी। हमारे साथ बहुत ही खूबसूरत सी और सोशल मीडिया पे तबाह मचा देने वाली अपनी हॉट अंदाज से रानी जी बैठी है। रानी डांसर 01 इंस्टाग्राम पे इसी नाम से आप फेमस है पूरा। कैसी है रानी जी? बहुत अच्छी हूँ, आप लोग का देन है और मेरी ऑडियंस का देन है, बहुत अच्छी हूँ। और जितने जनता और मेरे दर्शक इस समय मुझे सब लोग देख रहे हैं, सभी लोग के हम गोड़ चुके गोड़ लगत नहीं, आशा ना पूरा विश्वास बा जैसे वो लोग पहले सपोर्ट और प्यार आशीर्वाद देते रहनी, आगे भी हमरों के वीडियो के भी उतने प्यार आशीर्वाद देते रहे। इतना प्यारा भोजपुरी बोले नहीं रानी जी, रहे वाला क्या बोलते हैं मुंबई के, और इतना प्यारा भोजपुरी तो मन कर दिल सजे कि आज की इंटरव्यू भोजपुरी में हुई, आप गुफ्तगू जोन हमनी के हुई तो भोजपुरी में हुई। अच्छा बा भोजपुरी? ठीक बा, एकदम बेस्ट लैंग्वेज बा भोजपुरी। पहले श्री गणेशाय करे से पहले कम जो वाला जो डायलॉग खुला नु, ए राजा जी कुछ हो जाओ। ए राजा जी, रउआ काहे जातानी? रउआ हेने आई ना। ए वीडियो के स्किप मत करी, एही वीडियो के देखी अंत ले। इतना जाना के करे जब छुरी चल जाइए के ली दाबा हथौड़ी तो दूर के बात हवे एकदम। तो का हो जाई उससे? उहे तो करे का काम बा। लेडीज लोग वुमेन्स लोग मेकअप करेला तो ये लोग के दिल घायल हो जाला, तो हम बोले नहीं तो ये लोग के करेजा फेफड़ा सब घायल हो जाला। तो हमरा के लगे चलता फिरता मुर्दा हमनिए के बना देनी जा। इस मुंबई से रहे वाली लड़की मुंबई के अइला जिया बिहार में भोजपुरी इतना प्यारा भोजपुरी सिखल, भोजपुरी बोलल मॉडर्न लड़की आके ऊपर से जब डांस करे नी लहंगा पहन के, चाहे भोजपुरी में जो हमनी की पुराना पुराना होला जैसे तबला उस सब पे गाना नारदी विद्या के जोन कुली होली सन उस सब पे डांस कितना कठिनाई के सामना करके तक पहुंचे पड़ल। हमरे कठिनाई ना लगल, काहे कि हमको वो अपना काम के काम नहीं समझ ले। हम अपना काम के हमेशा एंटरटेनमेंट समझ ले बनी, एंटरटेनिंग के तौर पर ले ले बनी कि हमरा के एंजॉय करे के बा, वो चीज के साथ मजा लेवे के बा। ई नहीं कि मन में कबो कि पैसा खातिर काम करे के बा, रात भर कमाए के बा आ दिन भर सूत जाए के बा। उ सब कबो हम सोचले ही नहीं कि हम हमेशा सोचले बनी। हालांकि हम शुरुआत में आईनी तो हमार मजबूरी रहे कि हमरा मन में रहे कि खाली पैसा कमाए के बात बा, लेकिन जब हम दुगोला से जुड़नी आ दुगोला में जब देखनी कि लोग के अंदर कितना कलाकारी होला, असली कलाकारी वही में होला, निर्गुण चौगुन भैरवी, ओकरा बाद मुर्की का होला, तबला के डांस का होला, जौन तबला के मुर्की होला उ केंगा होला, शास्त्रीय संगीत के भैरवी केंगा होला। जब ये सब चीज देखनी, कथा प्रसंग सुननी, तो हमरो मन में ये चाहता, हमरा के तो क्यों गाड़ियों देके चल जाते, तो हमरा ना बुझाओ कि लोग ई का बोल के चल जाता, तो हम गाड़ियों के मीनिंग पूछी। जैसे कि एगो हम गाली सुन रही दोगला ना दोगला के, तो हमरा ना मालूम पड़ा, लेकिन जब समझनी तब हमरा मालूम पड़ा कि गाड़ी होला। हम सोचनी न कि शायद ये लोग कोनो मनो हमरा से कुछ पूछा तानी कि का होला, तो उहे हम जवाब ना दे पाइनी। हालांकि जब हम फिर धीरे धीरे लिख के सीखे लगनी, पढ़ के सीखे लगनी, गाना सुने लगनी, भोजपुरी के अच्छा से जाने लगनी, नारदी विदा से जुड़ गईनी, तो उतना नॉलेज हो गई कि मनो हम बोल कुछ न कुछ सकत रहनी। और ओकरा बाद जब हम ब्यास जी के संगे भाव करी, चाहे लवर के भाव करी, चाहे एगो बिरहन औरत के अपना पति से बात करेली जब वो परदेश से चल जाले, मुश्किल रहे ई चीज के भाव कल का मुंबई से नहीं भोजपुरी के नॉलेज ना रहे, और फिर एगो भोजपुरी भाषा में बोल के जे कि ए राजा जी, चाहे एगो बिरहन औरत के जो एक्टिंग होला बहुत दुखद एक्टिंग होला, जे ई सब की कितना मुश्किल भाई। पहले तो अभियंता जी के प्रणाम, और रउआ लोग तो अभियंता जी के वीडियो देखले ही होके, वहां के केंगा हमनी के कहीं ना कहीं एगो रउआ के माध्यम भइलू जाने के। हाँ, हम आज वो ये चीज मानी ना कि आज हम जौन बानी दुगोला के ही माध्यम से बानी, अभियंता जी के ही माध्यम से बानी। काहे से कि वहाँ के हमरा के बैठा के सिखावत रहनी कि हेंगा हाइसे बोली ह, हाई ऐसे बोली ह, डरइया मत। काहे से कि जंग में या चाहे कोनो चीज में सबसे इंसान के जौन मतलब मजबूत शस्त्र होला वो हिम्मत होला, कॉन्फिडेंस होला। तो हमेशा ही बात से कबो हरिया मत, कबो ही मत सोचिया कि सामने वाला का सोची का ना सोची, हंसी कि ना हंसी, ये कबो मत सोचिए। हमेशा जौन तारा अंदर बा एकदम बोल दिया। तो जब ब्यास जी चुटकुला कहीं तो हम अपन फीलिंग्स जाहिर करी कि ना अभी ना, जैसे कि अभी एक चुटकुला बोल देता नहीं कि ब्यास जी कहीं ना एगो चुटकुला कि एगो आर्मी ऑफिसर 4 साल बाद अपना घरे आयल बनी, अपना पत्नी से कहा तनी कि सुनो तारू हो चला ना होने, तो उनका पत्नी जी बोलती हैं कि ना ना अभी ना। फिर ब्यास जी कहते हैं कि ना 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 चलो अभी ना जेबू तो कब जेबू? ना ना अभी ना, अभी बबुआ जागल बनी,
अच्छा ना चलबू, चल ना बबुआ सूत जाई, चल रात हो गइल बा। ना ना अभी हमर मूड नइखे। तब ब्याह जी के ना अच्छा तारा के घमंड हो गइल बा। कोनो बात ना कोनो बात ना, इन हाथों ने हथियार छोड़ा है, चलाना नहीं भूला। कौन हथियार? रउआ लोग देखले ही होके कमेंट में जरूर बता देम कौन हथियार बा और कौन आर्मी ऑफिसर बोलले बानी, ठीक बा। बड़ा इंटरेस्टिंग लागल ई वर्ड के जोन सुन के ना, वो साथ में जोन एक्सप्रेशन रहा निकलल ना लोग जोन बा ना इसी चीज की खोजे ला चीज के और आजकल के तो जोन लइका वाला जोन तो अभियो हम स्टेज पे जानी त जैसे हमर रोए का अंदाज बा सैड सॉन्ग में, तो हम रोत रोत जैसे जानी तो अभी भी लोग कहला कि रानी जी एक बार रो के दिखाई ना। मान लीजिए मैं प्रोग्राम करने में रो के कैसे दिखाऊं, मुझे ये समझ नहीं आता। कबो कबो हम खुद सोची ना कि हम रोई केंगे, हम हमेशा हंसते रही ना, हम केंगे रोई, हमरा ये ना बुझाला। ना एक्सप्रेशन जो नहीं देनी हुआ है ई सब चीज कहीं ना कहीं यही चीज बा जे कि जनता रोज कुछ ज्यादा प्यार करेला कितना ना लागेला जे कि हाँ काहे से कि अभी हमरा लागत है कि दुगोला में या चाहे ऑर्केस्ट्रा में अभी ऐसा केहू नहीं के जेकरा अंदर शायरी बोले का अंदाज भी होखी, आ चाहे जौन मुर्की वाला सॉन्ग होके झलकूटन वाला सॉन्ग वो अभी करे वाला केहू नहीं के। विशेष सवाल रही चीज से लेते हुए फिलहाल में कुछ बहुत सारा ऐसा ऑर्केस्ट्रा वाली वालो जेबरा बहुत फेमस हो गई वालो ई चीज के मानते नहीं एल्बम में भी काम करता लो का लागत है जे कि एज ए आइटम सॉन्ग पे गाना गा के फेमस भई और जोन मेहनत करके रुआ बोलते नहीं कंपटीशन हो तो कितना सहज है यो। देखिए हम एज अ केहू के कबो भी कॉम्पिटिटर नहीं मनले, सब केहू अपन अपन कलाकारी से अपना अपना मेहनत से आगे बढ़ल बानी, अपना अपना किस्मत से। हमू जौन बानी हम अपना किस्मत कलाकारी से ही आगे बढ़ल बानी, हमरा नसीब में इतना फैन लोग बानी, तो हम कबो ऐसा ना समझी ना कि हमार कॉम्पिटिटर बानी उनका के हरावे के बा। वो ऐसे भी हम तो हमरा लागत है कि 4 महीना के अखड़ा में हमरा लगे 7-8 गो ट्रॉफी होई कंपटीशन के। तो हम कबो ही ना चाही ना कि केहू नीचे होखो, हम ही चाही ना कि हर केहू बराबरी में होखो, लेकिन हम भी नीचे ना होई, हम भी होई जितना देखाई या तो ऊपर देखाए या तो नहीं देखाए। मैदान में उतरल बानी तो हम केहू से कम नहीं की बस। ना वो कहे के मतलब ना रह जैसे जानते नहीं कब आजकल लोग बहुत सारा फेमस हो जाता लोग बहुत लोग के तो बहुत जगह से रिपोर्ट आता कि कुछ अश्लील हरकत करके फेमस हो जाता लो अश्लील चीजें अपन करके फेमस हो जाता लो सच्चाई भी बा परंतु एगो होला ना रियल कला और एगो दूसर चीज दिखा के अपने आप के वायरल हुई। देखिए सच्चाई के हमेशा आगे बढ़े में टाइम लगेला, लेकिन गलत चीज के बढ़े में टाइम ना लगेला। अब देखिए जैसे कि धोड़ी के गाना आ जाओ चाहे अश्लील गाना आ जाओ फटाक से वायरल हो जाए, आ ये कोनो अच्छा गाना आई तो वो जल्दी वायरल ना हो। तो ये सब चीज बा जैसे कि अभी मार्केट में गाना आइल रहा है कि आव मारा दन दन जाता नी लंदन। अब मान ली कि अभी ये और एगो गाना बा कि बैठल रही केरा के थम पर, हमरा ये ना बुझाला केरा के थम का होला, कैसे बैठल जाला ऊपर, वो तो अपने आप पानी पानी रहेला ऊपर, कैसे इंसान बैठी। तो ये सब चीज भी कि मार्केट में जल्दी वायरल हो जाला और लोग के ध्यान वहीं पर है अश्लील गानवा पर बिल्कुल